नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। वक्त से तव्हांखे खिपरो खां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो भरिसां हथुंग में 12 रबी अवल जे हवाले सां महबूब आलम क़ाइम खानी पारां हिकु प्रोग्राम रखायो वियो, जिथे सवें आलम दीन ऐं मुसलमाननि शिरकत। हवाले खां वधीक तफ़सील ॾिसूं था हरीश KBC जी रिपोर्ट में। जश्न ईद उल मिलादुल नबी असां तक़रीबन 20 खां 25 साल थी विया, पर हिन जी पूरी साल असां बाक़ाइदा तयारी कंदा आहियूं, छेला धारंदा आहियूं ऐं ॿियो बि जेको इंतज़ाम उहो दिलि सां पूरे 12 महीना तयारी करे अॼु जहिड़ो करे ईद खां बि वधीक ईद आहे असांजी। ऐं माशाल्लाह असांजे हर पासे जा ॻोठ जन जा बराड़ी जा सभु जलसा जुलूस इहे प्रोग्राम सभु मूं वटि थींदो आहे। ऐं असां शुरूआति त हिकिड़े नंढे पैमाने सां कईसूं, पर अॼु माशाल्लाह तक़रीबन लॻभॻि 4 खां 5 हज़ार माण्हुनि जो दावत आहे हिते। ऐं 12 रबीउल जो प्रोग्राम जी असांखे वॾी ख़ुशी बि हूंदी आहे। ऐं मुंहिंजे ख़्याल में त असांजी फैमिली खां अलावा असांजा मिट माइट बि इन ऐं मुंहिंजे ॻोठारा सभु इंतज़ारु कंदा आहिनि त 12 रबीउल जो प्रोग्राम थिए ऐं उनजी ख़ुशी मनायूं। असांजो ॻोठ पूरो सिंगारियो वेंदो आहे। 12 रबीउल अवल जो ही जेको प्रोग्राम आहे इन जी वॾी अहमियत आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मीलाद थियो आहे। आका करीम जे सदके अल्लाह तबारक व तआला जहाननि खे पैदा फरमायो आहे ऐं हुन जे करे रब साईं हिन ॾींहं खे वॾी फज़ीलत अता फरमाई आहे, जो सैयदा आमिना जो लाल सैयदना अब्दुल्ला रज़ी अल्लाह ताला अन्हु जो फर्ज़ंद सैयदना मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया में तशरीफ़ फरमा थिया। हीअ अल्लाह जो वॾे खां वॾो अहसान आहे। अल्लाह पंहिंजे हबीब जे सदके में असांखे हीअ काइनात वजूद आई, हिन ॾींहं जे करे वजूद आई। हीअ ॾींहुं न हुजे हा त हीअ दुनिया हीअ काइनात वजूद में ई कोन अचे हा। त ईद रमज़ान आहे, ईद कुर्बानी आहे, जेका बि आहे सभु हिन ॾींहं जे करे आहे। हीअ ॾींहुं न हुजे हा, न त ईद रमज़ान हुजे हा, न कुर्बानी हुजे हा, न हीअ काइनात हुजे हा, न पाणित्या जी हीअ जेका आहे हीअ एतिरो वॾो जलसो आहे हीअ हुजे हा। त जेतिरो बि ख़ुशी मनाए कमु आहे। कुझु माण्हू या कुझु फ़िरका हीअ चवनि था त हीअ तव्हां मनायो था, हीअ ग़लति आहे। बाबा ख़ुशी मनायूं था न, हिन में को ढोल कोन था वॼायूं, तबला कोन था वॼायूं, शनाई कोन था करूं। हिकिड़ो ख़ुशी जो तरीक़ो आहे त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया में तशरीफ़ आया त हुन जे करे काइनात वजूद में आई। हीअ जेका बि शयूं थी हिन जे करे थी आहे। शुक्र अल्हम्दुलिल्लाह 12 रबीउल अवल जो प्रोग्राम निहायती वॾो ज़बरदस्त प्रोग्राम आहे। असीं अहले सुन्नत वल जमात जा इन ॾींहं खे तमामु इंतिहाई अक़ीदत ऐं जोश व जज़्बे सां मल्हाईंदा आहियूं। हिन ॾींहं जे करे अल्लाह साईं पूरी दुनिया खे शरफ़ काइनात बख़्शियो। हिन ॾींहं जे सदके अल्लाह साईं सजने इंसाननि खे इज़त बख़्शी। हुज़ूर महबूब पुरनूर सल्लल्लाहु अलैहि वबारक वसल्लम जे अचण जूं इंतिहाई वॾियूं ख़ुशियूं आहिनि। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।